अरे मैडम, मैं तोला एक सवाल पूछों। हाँ बेटा, पूछो। मैडम, I love you का मतलब क्या होता है? मैं तुमसे प्यार करती हूँ। अरे मैडम, मैंने अंग्रेजी में तीन शब्द क्या आपसे पूछ लिया, आप तो मेरे में फिदा हो गई। अरे नालायक, मैं तुम्हें मतलब बता रही हूँ, ठरकी बच्चे। चल रे, मैडम ला का का बोलथस, मैं नइ पढ़ों, मैं जात हूँ। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। यार, कोई दिखत नइ हे। अब्बड़ दूरे दूरे तक कोई नइ दिखत हे। ये अब्बड़ असकर लागत हे। वाह! अरे आना रे, आना रे, जल्दी आ, जल्दी आ, एती आ। का होगे बे? जल्दी आना, जल्दी आ, जल्दी आ, एती आ, जल्दी आ, जा, जा, जा। रुक, अभी आत हँव मैं। का होगे बता? चलो भाई, एक आध ठक बढ़िया ला शायरी सुना। सुनाओं? हाँ। सुनबे? हाँ। चल सुन। खाओ चना चबा के, मुटका मारो दबा के। ते वो कार मारे आज। तीन मुटका मारे के रे, ज्यादा दबा के। अरे मैं शायरी बोलत रहेंव ते हा। अरे यार, दोहरा होगे। ठीक हे, तब मार दो। ले चल, उठ, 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 उठ। ले दोहरा सो होगे। ले, उठ, ले, ले। हाँ। अरे यार, मोला एक समस्या रहिसे। का समस्या? ए, कुछु नहीं, ज्यादा कुछु नहीं। चाय पीथों त मीठ मीठ लागथे। त शक्कर वाला चाय पीबे त मीठ मीठ नहीं लागही भैया। वाह, हमन तो शक्कर वाला चाय नहीं पियन जी। त नमक वाला चाय पियत होबे। वाह, नमक तो नुनछुर लागथे जी, त कैसे करथे? अरे यार, कुछ तो बात होही। का बात हो सकथे? वाह, हम तो गुड़ वाला चाय पीथन। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। चल जी, तोरो बहुत अलकरहा समस्या हे। गुड़ मीठ लागथे जी? त नहीं लागे जी। मैं कहत हँव मीठा रहिसे। अरे यार, मीठ रथे गुड़ ह। अच्छा। त मोला एक अउ समस्या हे। का समस्या तोर? वो सुते के बाद नींद पड़ जाथे। हाँ? कैसे भैया? एक तो सुत गे तैसे लागथे, महूँ सुत जाथों भैया। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। बड़ा अच्छा आदमी रहिसे यार। अब काय करबे यार, अच्छा आदमी ला भगवान जल्दी बुला लेथे। 80 के रहिसे, बाकी आदमी बहुत अच्छा रहिसे। तब बड़ फुर्तीला आदमी रहिसे यार, अच्छा दौड़े भागे। अरे वो जनम ले ही लंगड़ा रहिसे, लेकिन आदमी बहुत अच्छा रहिसे। बुद्धि के भंडार रहिसे। पांचवी फेल रहिसे, लेकिन आदमी बहुत अच्छा रहिसे। अरे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़। आज तक बीड़ी सिगरेट गुटखा हाथ तक नहीं लगा रहिसे यार, इधर कैंसर ले मरे रहिसे, बाकी आदमी बहुत अच्छा रहिसे। कंट्रोल। अरे कतना नेक अउ ईमानदार रहिसे, चोर रहिसे, बाकी आदमी बहुत अच्छा रहिसे। अरे कहना क्या चाहते हो? घंटा बढ़िया आदमी रहिसे। बेकार काम करके बैठे हे। अब बता दे का का अच्छा काम करिस तेला। लेकिन आदमी बहुत अच्छा हे। तो